देना माँ, मैं जाहूँ त एकरेच घर जाहूँ माँ। आई, ते हमर माँ बाप के कहना नहीं मानस गंगा। नहीं माँ। गंगा। हाँ माँ। ते माँ बाप के कहना ल मानथे ना। हाँ। ते सुघर जिंदगी ल पाथे गंगा। आई, ते इका घर जाहूँ कथस? हाँ। इका घर जाबे ना, त भीख मांग के तोर पेट ला भरबे गंगा। नहीं माँ। हाँ। मैं जाहूँ त एकरेच घर जाहूँ माँ। माँ, काय? गरीब घर जाहूँ त बहुच कहलाहूँ, हाँ। अमीर घर जाहूँ त बहुच कहलाहूँ माँ। मोला भेज देना माँ, जाहूँ त एकरेच घर जाहूँ माँ। ते हमर माँ बाप के कहना नहीं मानस गंगा? नहीं माँ। आई, तोला बार बार समझात हों बेटी। हाँ, आई, माँ। तोला बने मास्टर, इंजीनियर, थानादार, अइसना संग तोला भेजबो गंगा। हाँ, इका माँ। घर जाबे ना, त ते दर दर ठोकर खाबे बेटी। माँ। हाँ। जाहूँ त एकरेच घर जाहूँ माँ। माँ। काय या? तोरे असन सियान मन कथे माँ। का कथे बेटी? आई काया वचन पति पद प्रेम। तमाशा करत हस। गंगा। हाँ माँ। ते हमर माँ बाप के कहना मान बेटी। हाँ माँ। सुघर जिंदगी पहाबे या। हमन तोर भविष्य बनाए के बारे में सोचत हन गंगा। कइसे भविष्य बनाथस माँ? कइसे भविष्य कथस बेटी? हाँ माँ। ते ह जाबे तिहाँ, मार ताते तात खाबे बेटी। घर में रहबे, सुख चैन से जिंदगी ल पहाबे या। अउ ते इका घर जाबे ना, त ते भीख मांग के खाबे गंगा। नहीं माँ, माँ, चाहे मोला दुख मिले, चाहे मोला सुख मिले माँ, जाहूँ त एकरेच घर जाहूँ माँ। हाँ। मोला भेज देना माँ। ते हमर माँ बाप के कहना नहीं मानस या? नहीं माँ। माँ। काय? तोरे असन सियान मन कथे माँ। का कथे वो? नारी। गंगा। हाँ माँ। ते हमन ला रामायण के बात ला बताथस बेटी। हाँ माँ। उही रामायण में का कहिथे तेला जानथस या? का कहिसे माँ? त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव। हाँ माँ। माँ बाप ला मानबे ना, त ब्रह्मा विष्णु महेश के बराबर होथे या, अउ नहीं मानबे ना, त कुछ नहीं होय गंगा। नहीं माँ। हाँ? जाहूँ त एकरेच घर जाहूँ माँ। माँ, पति परमेश्वर होथे, हाँ। पति देवता होथे, हाँ। पति चारों धाम होथे माँ। मोला भेज देना माँ, जाहूँ त एकरेच घर जाहूँ माँ। वाह रे चारों धाम वाली, हमला पाठ पढ़ाथस रे, आई? हमरे घर के बिलई अउ हम बिल कहाथे माऊ। गंगा। हाँ माँ। ते हमर कहना नहीं मानस ना? नहीं माँ। त जा रे चंडालीन, ते इका घर जाहूँ कहिके कथस ना, त जा। नहीं माँ। तोला छोटे से यार बड़े करे, तोर बाबू की हाँ। अपन मुख के वाला तोर मुंह डालिस, आई, ते आज माँ बाप के कहना नहीं मानस, आई, उतरे दूसरी खड़े हो। नहीं माँ, नहीं, नहीं, नहीं माँ। तोला बार बार समझा दूंगा। नहीं, ते नहीं मानस ना, तो जा इकरे घर, जा। आज माँ बाप के नाम ते मिट्टी मिला देस रे गंगा। तोला अइसने करही के नहीं जानत रहे ना। अउ ते हर कहा। कइसे? मोर गंगा ल भेजे तान में चल दूं दाई। आई? मोर बेटी गंगा ल पाले तो शक्ति हे रे। शक्ति तो करा। बनवा का तरके आँखें नहीं दिखत हे, ठीक मानो पेट पर। तोर बाबूजी हा तोला छोटे छोटे से बड़े करिस हे, उंगली धर के तोर गाय सिखाइस हे, अउ ते माँ बाप के कहना नहीं मानस ना। चल मारे चल। तोला अइसे कहिके जानते ना, त तोला दूध के कम ना, चाह ला पियाते पांगा। तोला 9 महीना कोख में बोहे रहेंव हत्यारिन, सीधा तोला दबा के कच्चल में पिएंव। जेन दिन तें जनमास ना, उही दिन मुड़ के धरती में। आज दिन मोर देखे नहीं पड़ते। ऐ? तें नहीं मानस ना मोर कहना ला? नहीं माँ। देख गंगा, आज के बाद ते मोर लिए मर गेस, मैं तोर लिए मर गेंव। ते दोबारा मोर घर में आ तो जिंदा लाश यहाँ से निकाल। बाबूजी। बाबूजी, मोला बिदा दे दे, बाबूजी। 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 बाबूजी, मोला बिदा दे दे, बाबूजी। गंगा, आज अगर माँ बाप के कहना मानते गंगा, ए घर से तोर आज हाँसत डोली उतरतिस। आज तो माँ बाप के कहना नहीं माने, ये अंधरा के संग लगत हस ना। जा, अब गली गली घूमते रहो। बाबूजी, बिदा, बिदा, बिदा लगा हे। आज बहुत बड़ी गलती करेंव गंगा। जो तो पाल पोस के या तो बड़े करे हँव। आज इही दिन देखे मिलिस ना। वो हे कनवा। तो गंगा पालहूँ कथस ना। जा। तोला तो ठोकर के चार होते नहीं पूरा फर रहा था। अरे तो गंगा बोल, जा। जा, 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 ठोकर मारे। एक बात याद रखबे गंगा। आज ते मोर ले मर गेस, अब मैं कर दे। जा गली गली जाबे, अरे अंधरा सन तो भीख मांगबे। जा। स्वामी। मोला ते अपन घर लेग जा स्वामी। नहीं गंगा, अरे ते तोर माँ बाप के बात ल मान जा गंगा। अरे मोर संग झन जा गंगा, ते झन जा। नहीं स्वामी, मोला ते अपन घर लेग जा स्वामी, चाहे मोला दुख मिले, चाहे मोला सुख मिले, मोला ते अपन घर लेग जा स्वामी। अरे भीख मांग मांग के हमर पेट ल पालथन भाई। अरे ते मोर संग जाबे, का जिंदगी जीबे गंगा। झन जा गंगा। नहीं स्वामी, इही ला तो सियान मन केहे हे स्वामी। जिया बिना तोला नवारी, ऐसे नाथ। स्वामी, मोला ते अपन घर लेग जा स्वामी। हे भगवान, आज मोर का दिन देखाथस। कथे ना, नारी से देवता हरी। गंगा, ते मोर साथ जाहूं कहाथस ना? चल गंगा, चल। जो होएगा, वही पाएगा, तेरा किया, तेरा किया, दादा। सागर, सागर, आगे बेटा। सागर, ते घर ले गेस बेटा, बढ़िया हंसत खिलखिलात गे रहेस गा। अउ आज देखथों, ते रोवत आथस। का ते काकरो संग झगड़ा लड़ाई कर देस बेटा? अरे मैं अंधरा आदमी दादा, काकर संग? सागर, यहाँ तोर कपड़ा लत्ता ल देखथों बेटा, उहू मन चिरा गे मोर लाल। दादा। हाँ बेटा। कहूँ तोर बहू नइ होतिस ना, तोर लइका जिंदा वापस नइ आतिस। सागर, अइसन मत कर बेटा। का होइस बेटा? संजी पइसा वाला हे, मार पीट के तोला खेदा दिस मोर लाल। का सियान मन कथे बेटा, एक दिन घुरवा के दिन घलो बहुरथे कथे मोर लाल। हमरो दिन आही बेटा। सागर। हाँ दादा। का बहू नइ आहे का? बला ना बेटा। गंगा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह महतारी। सागर, चलो बेटा, घर डहन चलो गा। हे भगवान, जतेक के बिलाई हर रस्ता ल काटे हे, ततेक के मोला धुकु धुकु लागत हे। हे ऊपर वाला मालिक, अब तिहीच जान का होही तेला। तुमको प्रिया दिल दिया इत्मीनान से। दादा ने हमें समय दिया था 15 दिन का, और आज देखता हूँ तो 20वाँ दिन होने जा रहा है, पर दादाजी ने पहुँचाया क्यों नहीं? कहीं दादाजी ने हमें धोखा तो नहीं दे रहा है? नहीं, नहीं, ऐसा नहीं हो सकता। दादाजी पर हमें पूर्ण विश्वास है। हो सकता है दादाजी को कहीं समय नहीं मिला होगा, पर कोई बात नहीं, घर जा कर के पता करना पड़ेगा, आखिर उन्हें भेजा तो भेजा क्यों नहीं, पता करना चाहिए। अरे ओ दादाजी! कोन हरे? परम सम्मानित श्रीमान राम जी यादव की ओर से 10 रुपए का पुरस्कार मिला है। हम अपने पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद देते हैं। समय निकल जाने पर आवाज ही नहीं पहचानते। कौन है रे? दादाजी, हम हैं गुरुजी। गुरुजी? वाह, जय हिंद गुरुजी, जय हिंद गुरुजी, जय हिंद गुरुजी। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। ए दे गुरुजी। हाँ। ए दे बइठे बइठे अपन मन के सुरता करत रहेंव। ऐसा क्या? हाँ, हाँ। हाँ, फिर? गुरुजी, हाँ, कइसे पता करे बर घलो नइ आथे कहिके। हाँ। दादाजी। हाँ। आपने हमें समय दिया था 15 दिन का। 15 दिन के दे रहेंव भाई। लेकिन आज देखता हूँ तो 20वाँ दिन होने जा रहा है, पर आपने लड़की पहुँचाया क्यों नहीं? ए दे बात अइसन हे गुरुजी। हाँ। अपन छोटे मामा घर गे रहिस हे। पहले जब हम आए थे। हाँ, अपन छोटे मामा घर गे रहिस गुरुजी। अब उहाँ ले का कथे, ओकर बड़े मामा ह का कथे, दू घेरा वाला हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हमर ससुराल पक्ष ह दू घेरा वाला हे। हाँ। अब वो ह का कथे, चल न भांची का कथे, दू चार दिन हमर गाँव मड़ई कहिके। यानी कि आपकी लड़की आज भी घर पर नहीं है? नहीं है गुरुजी। जब पहले आए थे, इनकी लड़की घर पर नहीं थी। नहीं है गुरुजी। और आज भी घर पर नहीं है। हमें लगता है कि दादाजी कहीं हमें गोल गोल चक्कर घुमा तो नहीं रहा है। अरे, मैं तो उसी दिन समझ गया था, जिस दिन इन्होंने 2 लाख रुपए मेरे हाथों से छीन कर लिया था। कहीं दादाजी हमें गोल गोल चक्कर तो नहीं घुमा रहा है? ओ बुढ़ऊ, तुमने क्या सोचा था? नहीं गुरुजी। ये छोटा सा बच्चा है जो नड्डे और बिस्कुट से मान जाएंगे, यही सोचा था ना? नहीं, ओइसा नइ समझथन भाई, ओइसा नइ समझथन गुरुजी। देखो बुढ़ऊ। हाँ। हम वो शिकारी हैं जो उड़ती हुई चिड़िया का ना पग गिन लेते हैं, समझा? दादा, हम बिल्कुल ओइसा नइ सोचन भाई, हम ओइसा बिल्कुल नइ सोचत हन। लड़की पहुंचाया क्यों नहीं? ए दे, यही अपन ममा घर तक पहुंचा दो, कहत हन गुरुजी। देखो बुढ़ऊ, तुमने अपनी लड़की कहीं भी छुपा कर रखा होगा, सात समुंदर छुपा कर रखे होंगे। नहीं दादा, हम कहाँ तो नहीं लुका हन भाई। हम तो उसे ढूंढ ही निकालेंगे, और जब हम उसे ढूंढ निकालेंगे ना, तो ले जाएंगे, तो तुम क्या करोगे? नहीं बाबा, ओइसन बात नहीं है गुरुजी। अरे ले जाएंगे, ले जाएंगे, दुल्हनिया ले अरे तो पहुंचा दो, कहत हन गुरुजी। देखो बुढ़ऊ। नहीं दादा। हम जो नाटक रच रहे हैं ना, पहुंचा दो, कहत हन गुरुजी। उसमें अगर नायक की जगह कहीं खलनायक का काम किया ना बेटा, तो यूं निकालो और यूं डाला। नहीं गुरुजी, नहीं गुरुजी, पानी, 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 पहुंचा दो गुरुजी। पानी पियो। पहुंचा दो दादा, पहुंचा दो दादा। डर लागथे गुरुजी, डर लागथे दादा। पहुंचा दो कहत हन। पानी तो समुंदर मिलेगा। पहुंचा दो कहत हन। लेकिन ऐसी जगह मारूंगा ना बेटा। पहुंचा दो। नहीं मिलेगा। नहीं दादा, बड़ा डर लागथे। तुमने क्या सोचा था? पहुंचा दो दादा। फिर पहुंचाया क्यों ना? पहुंचा दो दादा, पहुंचा दो कहत हन। पहुंचा दो कहत हन गुरुजी। ये तो दिखने में बहुत छोटा है, हाँ। नहीं दादा, पहुंचा दो कहत हन। लेकिन जब अंदर जाएगी ना, नहीं दादा। पहुंचा दूं। सारी हेगड़ी बाहर निकल आएगी। पहुंचा दूं दादा। फिर पहुंचाएगा ना? पहुंचा दूं गुरुजी, पहुंचा दूं दादा। डर लागथे गुरुजी, चाकू बिच्छू दादा। गोंदली पोले खारे का दे। चुप! पहुंचा दूं दादा, पहुंचा दूं गुरुजी। पहुंचा दूंगा, पहुंचा दूंगा। पहुंचा दूं दादा। देखो बुढ़ऊ। पहुंचा दूं गुरुजी, पहुंचा दूं दादा। हम तुम्हारी लड़की यहाँ से ले जाएंगे ना, पहुंचा दूं दादा। तो तुम क्या करोगे बुढ़ऊ? पहुंचा दूं दादा। अरे रह जाओगे, पहुंचा दूं। जाओगे, बस वाले देखते रह जाओगे, रह जाओगे, पहुंचा दूं दादा। बस वाले देखते रह जाओगे। पहुंचा दूं दादा। पहुंचा दूं दादा। पहुंचा दूं दादा। पहुंचा दूंगा, पहुंचा दूंगा। फिर पहुंचाया क्यों नहीं? पहुंचा दूं दादा। पहुंचा दूं दादा। पहुंचा दूं दादा। देखो, हम कल यहाँ से जा रहे हैं। पहुंचा दूं कहा तू? याद से पहुंचा देना। पहुंचा दूं दादा। कहीं इस बार कहीं धोखा किया ना? नहीं हो दादा। बेटा! पहुंचा दूं दादा। पहुंचा दूं गुरुजी। याद से पहुंचा देना। पहुंचा दूं दादा। अभी तो हम यहाँ से जा रहे हैं। पहुंचा दूं गुरुजी। बिल्कुल पहुंचा देना। जा दादा, जा दादा। समझ में आ रहा है? पहुंचा दूं दादा। रद्दा उही डहान हे। रद्दा। पहुंचा दूं दादा। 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 तू हमें रास्ता बताएगा? पहुंचा दूं दादा। पहुंचा दूं दादा। सारी दुनिया को रास्ता हम दिखाते हैं और तू हमें रास्ता दिखाएगा? पहुंचा दूं दादा। पहुंचा दूं दादा। तूने अपने आप को समझ क्या रखा है? पहुंचा दूं दादा। बाहुबली। तू बाहुबली है? बाहुबली। ये टोपी तो दिख रही है। हाँ। बाहुबली है ना? लेकिन टोपी पहने के चल नहीं आएगा। नहीं दादा, मैं बजरंग बली हूँ दादा। पहुंचा दूं दादा। जा, जा दादा, जा। तू क्या समझ रखे अपने आप को? बाहुबली। बाहुबली समझा है? बाहुबली। नहीं दादा, नहीं दादा, नहीं दादा, नहीं दादा। जा, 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 जा दादा। तेरी बाहुबली को निकालूंगा बेटा। बाहुबली है। ए, जा दादा, जा दादा, जा दादा, जा दादा, जा, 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 जा। नहीं, नहीं, नहीं दादा, नहीं दादा, जा, जा, जा। बाहुबली के छठी औलाद। जा, जा, जा दादा। नो हो, नो हो, नो हो। नहीं हो ना? नो हो दादा, नो हो दादा। हाँ, बेटा याद से पहुंचा देना। जा दादा, बाहुबली है। जा दादा, जा, जा, जा दादा, जा। बाहुबली है। जा। हिम्मत हो तो आके बता। मेरे हिम्मत देखेगा, मेरे हिम्मत देखेगा, मेरे हिम्मत देखेगा। नहीं दादा, मेरे हिम्मत देखेगा। जा दादा, जा दादा, जा दादा, जा। डर लागथे गुरुजी, जा, जा दादा, जा, जा दादा। अही तो हम भेज दूं दादा, जा, जा दादा। हम इस इलाके के क्या हैं? दादा है दादा, समझ में आ रहा है? जहां हम खड़े होते हैं ना बेटा, लाइन वहीं से शुरू होती है। और तू बाहुबली समझता है? जा दादा, जा। हम इस इलाके का दादा है। दादा, नहीं, जा, जा, जा दादा, जा, जा। अब की बार अपनी जुबान बंद रखना बेटे, तेरा जुबान काटा फेर दूंगा, समझ में आ रहा है? जा दादा, अही तो हम भेज दूं दादा, जा, जा। हम इस इलाके का दादा है। याद से पहुंचा देना। जा, जा। समझ में आ रहा है? जा दादा। बेटा, ये दिखने में बहुत छोटा है। गोंदली काटे खरे का जी? हाँ। ये प्याज काटने का है। ये पर अंदर जाएगी ना बेटा, जा दादा। तो तेरे सारी हेगड़ी बाहर आएगी, समझ में आए? जा दादा, जा दादा। जात हस, ले जा। जुबान बंद रख, बहुत बोलता है। जा दादा, इस इलाके का हम दादा हैं। चल दिस का रे? आहा का दादा, गुरुजी मन घलो गुंडा कर दे होथे। ओह लाल लाल, यूं निकाला, यूं डाला। गुरुजी मन घलो गुंडा कर दे होथे। लपट बाँचे दादा। चल दिस का रे? लपट बाँचे मौसी। गुरुजी मन घलो गुंडा कर दे होथे। ऐसे यूं निकाला, यूं डाला। चल दिस तो का? इस इलाके का दादा है का? हम दादा है। हिम्मत है तो आकर बताए। अब मोला मरी जाना ठीक है मौसी। अब मोला रहना ठीक नहीं। आहा, का गुंडागर्दी दादा। अब मोला मरी जाना ठीक है। आहा, का गुंडागर्दी दादा। ए बाबू। का होगे? ए, तोहर गांव कतेक फांसी होथे? काकरो संग झगड़ा वगड़ा होता है? ए, टूरा जान डारिस का रे? ए बाबू। हाँ, हाँ। ए आपसी बात है। आपसी बात है? हाँ। बाजार चौक में होथे हमर गांव में फांसी। बाजार चौक में? हाँ। ओकरा जगह साफ साफ ही है? एकदम साफ सुथरा जगह है। सीमेंटीकरण हो गए? हाँ। कांटा खूंटी नहीं है ना? बिल्कुल नहीं। अब मोला मरी जाना ठीक है बाबू। ले जा, मरी जा। आहा, का गुंडागर्दी दादा। हाँ, ले। आहा, मास्टर मन घलो गुंडागर्दी होथे। अब मोला मरी जाना ठीक है दादा। मर जाएंगे, मर जाएंगे। गोड़ में फांसी लगा के। गंगा बाबू, ते कइसे करथस या? मैं मरी जाना ठीक है गंगा। ते काबर मरहूं कथस वो? मोला मरी जाना ठीक है। ते काबर मरहूं कथस गंगा बाबू? मोला मरी जाना ठीक है गंगा के माँ। मरहूं कथस या? मोला मरना हे गंगा के माँ। ते कर ले, तोर संग महूं सती हो जतेंव का या? ते मोर संग सती होबे रे? हाँ। ते मोर संग सती हो कथस? हाँ। नी होस, नी होस। काली मरहूं त हम तो काली दूसरा के इंतजार करबे ते। ते कइसे गोठियाथस या कर, हाँ? आई? दोनों के दोनों मर जाबो त मैं कोन ला बनाहूं? धोखा खा गेंव का वो? धोखा खा गेंव कथस? ते काबर मरहूं मरहूं कहि कथस गंगा बाबू? हाँ। आई? काबर मरहूं कथस या? का बताऊं गंगा के माँ? हाँ। मोला मरी जाना ठीक है वो। मरहूं कथस या? मैं मरहूं कथंव गंगा के माँ। त मरे के ना? हाँ। मोर कर एक ठन सहज दवा हे या। दवा है? हाँ। चल तो देबे। खाबे वो दवा ला? हाँ, गंगा के माँ। ए या। मोला मरी जाना ठीक है गंगा के माँ। ए, एला धर। कहाँ से रे? त ते मोर मन्नत ला खोथस ते। ले देखे दीदी, एकर प्राण के कत्तिक मोह हे तेला देख। अउ मरहूं मरहूं कहत। जा ना वो मर जा ना वो। आई, जा मर जा। कतिक मरइया हस ते। कहत रहे। कहत रहे। रहत कइसे मरत होही के? मैं जान डरेंव गंगा के बाबू। ते काबर मरहूं कहत तेला? ते जान डरे? हाँ। कइसे हो? मास्टर बाबू आ रिहिसे। आ रिहिसे। लाल, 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 लाल। यूं निकाला। देखो, मोला डर लागथे गंगा के माँ। मोर आँखी कान झम ले मुंदा गे। मैं गोड़ा पेंदी जा खुसर गे रहेंव गंगा बाबू। ए गंगा के माँ। काय या? कहाँ रहे कथस? गोड़ा पेंदी खुसर गे रहेंव या। वाह रे गोड़ा पेंदी। कस रे? काय? त ते तमाशा देखत रहे। ते कइसे कर गोठियाथस या? हाँ। मोर आँखी कान झम ले मुंदा गे गंगा बाबू। मैं गोड़ा पेंदी जा खुसर गेंव वो। ता ए गंगा बाबू, ओए। मरे हरे नइ बने या। हाँ। एक ठन दिमाग लगाए लागथे वो। दिमाग लगाए लागथे। हाँ। मोर अक्कल काम नइ करत हे गंगा के माँ। एक ठन दिमाग लगान वो। मोर अक्कल चौपट हो गे। त कहीं काम बनही गंगा बाबू। हाँ। हाँ। कइसे करम बनही? त मैं हे ना। हाँ। उही गोड़ा पेंदी खुसरे खुसरे। मोर दिमाग के तरकीब से ना, हाँ। एक ठन तीर बान निकाले हँव या। तीर बान निकाले हस? बताओ। का तीर बान रे? बताओ। हाँ। मैं अइसे कहत रहेंव। हाँ। समधी महाराज घर जातेस का? ते समधी महाराज घर जातेस। हाँ। समधी महाराज ला कतेस, गंगा के माँ के तबीयत एकदम खराब हे, यहाँ तक कि खटिया ल उतारेच के लइक हो गे हे, अइसे कतेस। हाँ। अई? अउ कोनो समधी महाराज तोर बात में लेपटा जतिस वो। हाँ। अई? अउ वो गंगा बेटी हमर घर भेज देतिस। हाँ। अउ हमन गंगा बेटी ला मास्टर बाबू घर भेज देतेन या। ए गंगा के माँ। बनिस या? बने चक्कर लगाय रे। त कहीं कुछ दिमाग लगाबे ना, त कहीं काम ह बनथे गंगा के बाबू। काबर? अरे, हरे नइ बने वो। बने चक्कर लगाय गंगा के माँ। हाँ। काबर? गुरुजी से 3 लाख लेना हे। हाँ। गंगा उहाँ। त उपाय ला करे ल पड़ही ना। सही बात हे गंगा के माँ। त कहीं मरे हरे नइ बने गंगा के बाबू। ए गंगा के माँ। दिमाग लगाबे ना, त कहीं काम ह बनथे या। ए गंगा के माँ। काय? ते घर में रह। हाँ भैया। मैं जात हँव समधी घर। मैं घरेच में रहूँ गंगा के बाबू। ये तो ठीक हे। अउ सुन, हाँ। बात ला। हाँ। ते जाए बर जात हस। हाँ। लेकिन मोर बेटी गंगा ते धर के आबे ना, तभे ते घर में आबे। अउ नइ आहूँ तब? अउ नइ आबे ना, त उड़ा टेपरी चना बोहस का वो? उड़ा ते रात भर दवाई छींटत रहिबे माथा में। आई? मतलब गंगा के लाना हे। मोर गंगा बेटी ते धर के आबे, तभे घर में आबे। ना? ले ठीक हे गंगा के माँ। हाँ। ते घर में रह। हाँ। मैं गंगा घर जात हँव। मैं मोर गंगा बेटी के इंतजार करत हँव। अउ हाँ। ते जल्दी आबे ना। चल ठीक हे। ले हाँ। ए, समधी महाराज। अरे कोन रे? मैं तुँहर समधी हँव। वाह, साहेब! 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 ले आओ समधी महाराज, बइठो। बइठो, बइठो, बइठो। अउ सब बने बने समधी महाराज? का बात हे, बने बने कबे समधी महाराज? कइसे होगे जी? ये जो तुँहर बेटा गे रिहिस जी। हाँ, हाँ, हाँ। गंगा लेवाए बर। हाँ, गे रिहिस। अब मैं दमाद ला कथँव। हाँ, हाँ। देख बेटा, 2-4 दिन रहि जा अइसे कथँव। हाँ, हाँ। त वो ह का कथे? हाँ, हाँ। नहीं भाई, मोर करा 2-4 दिन रहे के मोर करा टाइम नइ हे। गंगा तुरंत विदा करो कथे। अब बात अइसन हे समधी महाराज। हाँ। तुमन ह चिट्ठी भेजे रहे हो। हाँ। ओकर हिसाब से मैं लइका ल गौना करावत भेजे रहेंव भाई। हाँ, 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 हाँ। अब तुमन ह वो डहन 2-4 दिन रुके बर कहे हो। हाँ, हाँ। त वो लइका ला मोर मया खइस गा। अब बात अइसने हे साहब। काबर ददा ह घर डहन हावे। हाँ। कोन जनी का खावत हे, का पियत हे, कि लांघन हे, एकर संसो ओला धर खइस गा। तेकर सेती नी रुकिस होही भाई। ए समधी महाराज, हाँ, हाँ। अब ते जानत हस मोर बेटी गंगा एके झन हे। एके झन हे, हाँ, हाँ, हाँ। अब गांव में मोर का कथे कतिक मान सम्मान हे। हाँ, हाँ, हाँ। अई सब घर में आवत हों, जावत हों। हाँ, हाँ। कइसे कबे रे भइया, पूरा गांव भर ला मैं निमंत्रण दे देंव। नहीं, बतात रहिस लइका भाई। हाँ, हाँ, हाँ। उहाँ गेंव ददा। हाँ। मोर बिकट मान सम्मान करिस, अइसे के बतात रहिस। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब ये जो समधी महाराज, हाँ, हाँ। 15 किलो के तो मतलब मैं पूरा उरिदे दार बोरा रहे हँव। ओह, बराबर? बराबर। ओहो, बिकट अकन समधी महाराज। 25 किलो के पूरा, पूरा पूड़ी बनवा रहे हँव। ओह, गांव भर पूरा झारा झारा रही। पूरा गांव भर मोर झारा झारा। हाँ, हाँ, हाँ। काबर मोर एक झन बेटी गंगा। हाँ, हाँ। नहीं, लइका बताइस भाई। हाँ। अइस नहीं? हाँ। कानू हल बताइस लइका हा। अउ बाकी 56 प्रकार के बही तेकर कोई ठिकाना नहीं। ओ, अनेक प्रकार के खाए पिए के चीज बने रहिस हे। हाँ, हाँ। हाँ। बरा ला तो मैं सही से बनाओ कहे रहेंव। वाह, अतिक चाकर चाकर। हाँ। ओहो। लइका ह बताइस। हाँ। ददा, हाँ। मैं हमर ससुरार में गेंव ददा, त एकदम खुश हो गेंव। हाँ। वाह, का पूड़ी, का बरा, का जलेबी, का रसगुल्ला, ये सब बनाए रहिस हे। अइसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। अउ बरा ल यहाँ चाकर चाकर अइसे कथे। मैं अकबका गेंव समधी महाराज। हाँ, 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 हाँ। काबर हमर घर रंधइया न गढ़इया भाई। हाँ, हाँ, हाँ। बाप बेटा दूनों झन रहेन तब। हाँ। है नी? मैं हा सोचेंव, केहेंव भाई लइका करा, यहा चाकर चाकर के बरा कथस बेटा। हैं? आधा च ला ला लेतेस, त मोर नानचिन पेट अघा जातेंव। हाँ, हाँ। अइसे कहिके। हाँ। तब लइका अपन मन में सोचेंव कथे। अच्छा। हव, देख तो, हाँ। ये दे जात हंव मैं हा। हाँ। हैं? अउ खात भर ले खात हंव। हाँ। अउ बगल में खीसा म धरहूं। हाँ, हाँ, हाँ। फेर गांव वाले मन देखही तहन मोला का कही? हाँ, हाँ। अइसे कहिके लइका ह संकोच म रहेंव कथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे दे, तुंहरे गांव के नहीं, ओ, एक बाजार में जी, अरे, दल का कथे, कोरगुड़ा बाजार में। अच्छा, अच्छा। उहिचे बाजार में संग रहिस मोर संग। हाँ। त वो कथे, तोर समधी जइसे सगा महाराज हमर गांव भर में कोई नइ हे किहिस। अरे ओला कहे समधी महाराज, अरे गांव में मोर अतिक मान सम्मान हे, तेकर कोई ठिकाना नहीं हे। हाँ। गांव में कोई चमा चमा बैठक होत हे। होत हे। अउ मैं कोई चल दे। हाँ, पहुंच गेस। सब आदमी थूक के मोला देख के रेंगथे मन हा। ओह, भयंकर मान सम्मान अतिक हे। मोर मान सम्मान हे। हाँ, हाँ, हाँ। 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 किहिस हे, हाँ। यहा चाकर चाकर बरा, अइसे किहिस नहीं। हाँ। तब मैं कहेंव, हव भाई, होही। हाँ, अइसे कहिके केहेंव। नहीं बनवा रहे। चोरहा साले नहीं तो, नहीं, निकल साले वहाँ, मार पीट के खेदे साले हा, अउ तमाशागिरी गोठिया साले। एक झन मोर लइका दाई हो, अभी तक से अंगरी नहीं देखांव मैं मोर लइका ला। अउ यहा चोरहा साले ल देख, मार पीट के खेदे हे, अउ कहाथे, वाह, 15-25 किलो के रहा गहूं पिसान, 15 किलो उरीद दार, यहा चाकर चाकर बरा। साला साले, तोर डौकी ल खवाबे, साले, हमर करा भाषणबाजी करे ला हे साले ह। वहा दे, टोपी लगा हे चोरहा साले ह, नेता बने हे, वहा दे, कोट लगा हे साले ह। वाह। हो, पइसा कोचिया बने हे चोरहा साले ह। वाह दे। हो, लइका ल मार पीट के खेदे, हमर करा साले तेल चुपरे कस गोठिया। तोर घर आज हम दादागिरी मत मार, मैं बता देत हंव। मैं का दादागिरी मारहूं? वाह। ए दादागिरी करके भेजेस लइका। अरे मोरो सुनबे तब। काला सुनही तोर ला? वाह। हाँ। एकर मतलब तोर घर आ गए, मतलब तोर चलही। हाँ, तो ए साले ले धसान दे कथों। वाह। एकर मतलब तोर घर आ गए तो दादागिरी मारबे। एकाध ठन रापा हे का बेटा हो? वाह। ला तो, ए मेर खपटे कस खपटन दे साले ला। वाह। तोरे तो चलाबे। तब मोरो सुनबे। काला सुनही तोर ला? वाह। काला सुनही? वाह। आहो तो ते बेक साले दादागिरी मारत हे साले। मैं का दादागिरी मारहूं? वाह। दादागिरी मार के भेजेस लइका ला। वाह। मार पीट के। वाह दे। चोट्टा साले नहीं तो। वाह। ते फोकट फोकट बदनाम मत लगा, मैं बता देत। हाँ, फोकट बदनाम। वाह। अरे मैं लोगों ला देख ले। ये डोकरा टूटहा चप्पल में मारो कथे, वाह। तोर आदत ला देख के। टूटहा चप्पल में काबर मारथो, हैं? मारना हे तो बने चप्पल में मारो, गंगा के मार कान में। हाँ, जनम के चोट्टा तार साले हो। ते फोकट